संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबो झन के स्वागत हे हमर लाइव वीडियो में। स्टैंड लगाबो का जी? स्टैंड है, तो खरीद लिया। रहा। एला मैं यहाँ से करन देता हूँ। ऐसे मड़ा चालू हवे नहीं है, समझ में नहीं आते, चालू है नहीं है। तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप सब ह? आप सब के दुआ से हमू मस्त ठीक ठाक हन रे भाई। एकदम ज्यादा जूम होत हे जी। एकदम ढेबा ढेबा दिखत हूँ मैं। अच्छा, अभी तीन जन जुड़ गए हैं, तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत दिन हो गए हैं, अभी मैं ब्लॉग वीडियो नहीं डालत रहे हूँ, डलात नहीं है, लेकिन कल से मोर डेली ब्लॉग आने वाला है संगवारी हो, यही बताए बर मैं आज लाइव आए रहे हूँ। हमर साथ में कौन कौन है जुड़ गए भाई? खिलेंद्र, हाँ, खिलेंद्र मोला याद दिलाइस हे, मैं भुला गए रहे हूँ, 9 बजे लाइव आना है ऐसे करके मोर पास मैसेज भेजे हो, देखे हूँ, फिर तो थोड़ा लाइव आता हूँ संगवारी हो। स्टेटस डाले रहे हूँ मैं मोबाइल में कि आज मैं लाइव हूँ ऐसे करके, लेकिन बंधु सन में गोठियात गोठियात मोर सुरता भुला गए कि 9 बज गए ऐसे करके। अब आप सब बहुत झन के कमेंट आत, लेकिन मैं देख नहीं पात हूँ। देखा, मैं बंधु मोबाइल से देखूँ सब कमेंट ला। अब आप सबके कमेंट के जवाब दूँ मैं संगवारी हो। कौन कौन जुड़ गए भाई हमारे साथ में? महेंद्र कुमार जी जुड़ गए, जय श्री राम भैया कहात हे, कोमल भैया, सब बने बने गा? हाँ भैया, सब एकदम बढ़िया, मस्त मस्त हन। जय जोहार कोमल भाई कहात हे, बलराम जी हा, अउ तुकेश्वर जी कहात हे हाय ऐसे करके। कोमल भैया राम राम, सब बने बने? हाँ, सब बढ़िया ही बढ़िया भैया। मैं ये तरफ देखत हूँ ते वो तरफ के नजर झुक जात हे मोर। मैं कमेंट ला एमे देखूँ कहात हूँ मैं आप सबके। चलो मैं सबके, काव्या सीजी स्टूडियो, सीजी वीडियो, काव्या भैया जी जय सिया राम। टोमन सिन्हा, कहाँ है सर प्रोग्राम? तो प्रोग्राम नहीं संगवारी हो, प्रोग्राम अभी, मैं अभी घरे में हवं। अउ हाँ, बाकी मन के सबके जवाब दे रहे हो। चेतन वीडियो, चेतन भैया जी हाय हेलो। अउ अभिषेक भैया जय राम भैया ऐसे कहात हे, और सूरज कुमार जी नमस्ते भैया कहात हे। बहुत जन के कमेंट लगातार आए के चालू हो चुके हैं अभी। युगल जी साहेब बंदगी साहेब भैया, और संदीप कुमार त्रिपाठी जी अपन नाम भेजे भैया, मनीष कुमार कहात हे भैया, अउ उमेश कहात हे जय राम भैया, अउ हमर राहुल भैया कहात हे पाँव परत हँव भैया। तो हमर राहुल भाई खुश रहो, आप सदा खुश रहो भाई। संदीप भैया कहात हे भैया भोज के वीडियो नहीं है, फाग में जाबे तो का गा? फाग में जहूँ कि नहीं जहूँ, मोला अभी कंफर्म नहीं है संगवारी हो। फाग म जाना नहीं जाना, फाग म जहूँ ते मोर व्लॉग वीडियो भी बन जाही, अउ नहीं जहूँ ते मोर गांव में जो बहुत खुशी उत्साह के साथ में होली मनाथन, वो नहीं मना पाहूँ। तो सोच में पड़ गए हूँ मैं, हाँ, कब कब जाही ते अभी मोर बताया नहीं है डेट ला, तो मैं अभी नहीं बता सकूँ कब कब जाही फाग म तेला। गंगा सागर नाचा पार्टी, जय राम भैया, आपके स्वागत है हमारे वीडियो में, गंगा सागर नाचा पार्टी वाले भैया। और मनीष साहू जी साहेब बंदगी, कोमल भैया कहात हे साहेब बंदगी भैया। हमला कमेंट मन ला पढ़े बर दिक्कत जात हे, नजर झुक जात हे संगवारी हो। बलराम, बाजा चलत हे कि नहीं जी कथे। एसो मैं बाजा में नहीं जात हूँ भैया, मोर पास पैड नहीं है, मैं दूसरा पैड ला मांग के लात रहे हूँ। और इस दारी जेखर ला मांगत रहे हूँ ते बेचारा कमाए खाए चल दे हे ना, तब मैं पैड नहीं लात हूँ, तो मैं इस साल बाजा नहीं बजात हूँ। हमर राहुल भाई कहाथे, हमर गांव तरफ के पट ला तो मिस कर देस। हव भाई, पट ला मिस कर देव मैं हा, जहूँ कि सोच रहे हूँ मस्त सुग्घर ब्लॉग बनाहूँ कहिके, लेकिन मौसम वो दिन खराब रहिस हे हमर गांव में, और ईटा भी बनात हन हमन घर में ना, तो ओखर वजह से मैं हा नहीं आ पाया हूँ। रोमन भैया जय जोहार, रोमन भैया, रोमन साहू जी जय जोहार, आप ला बहुत बहुत धन्यवाद। आप हमर बहुत पुराना दर्शक आव, अउ हमर आपसे बातचीत होते रहिथे, बहुत बढ़िया लगथे। जोहन राम पटेल जी कहाथे, हेलो कोमल भैया। तो जय राम जोहन भैया जी। ढालेंद्र कुमार, कार्यक्रम कब से है? अभी कार्यक्रम नहीं है भैया, अभी कार्यक्रम हा बंद हो गए, सीजन भी तो समाप्त हो चुके है कार्यक्रम के ना। और मनीष साहू जी कहाथे कि गाना गाओ ना छत्तीसगढ़िया वाले भैया, भूले बिसरे गीत कथे। कौन से गीत गाओं भैया बताओ। राहुल आलेवाड़ा, मैं बना हूँ ब्लॉग। हाँ, मैं हा राहुल भाई आपके ब्लॉग देखे हूँ मैं, बहुत बढ़िया रहिस हो। मैं हा हेमंत मामा ल भी देखे हूँ, और हेमंत मामा और हमर लाइट वाले पप्पू, मैं अक्सर पप्पू ला हेमंत बोलथों ना, तो हेमंत मामा के कारण बोलथों। ओकर आवाज़ अउ हमर पप्पू भाई के आवाज़ सेम है, खिलेंद्र बीटीएस के आवाज़ है, और शकल भी सेम वैसे ही लगथे लगभग लगभग। अक्सर ओकरे कारण ना पप्पू, यदि ते वीडियो देखत हबे ना, ते केयर करबे, मैं अक्सर तोला हेमंत कहिके कथों कभू कभू, याद कर ते ह। तो मैं वो मोर हेमंत मामा के कारण तोला हेमंत बोल परथों कभी कभी। वही है ओकर रहस्य, मोर हेमंत मामा। और वो हमर हेमंत मामा ल देखे हों मैं हा राहुल भाई के ब्लॉग में। एमा कमेंट मन कैसे दिखे जी तोर में? डाटा खत्म हो गया का जी? गोल गोल घूमे के चालू थे। नहीं जाना। हाँ, हेमंत, खिलेंद्र कहाथे, हाव, हाव, ऐसे कहिके। तो मोबाइल के डाटा खत्म हो गया, तैसे लगथे बंधु। गोल गोल घूमे के चालू हो गया। जी, नेटवर्क। हमर पार्टी में आहू का जी बाजा में कथे। बिल्कुल भैया, बलाबे त मैं आ जाहूँ आपके बाजा पार्टी में, फिर मैं गुनगुना बजाता हूँ मस्त, चिकनी के बुम बुम, चिकनी के बुम बुम वाले। स्कूल कौन जाही? अउ संदीप कुमार कहाथे कि जय कुमार, ओके, नहीं समझ पाया भैया। अउ सोहन कुमार वर्मा कहाथे, स्कूल में का करथो, आपके शॉर्ट वीडियो देखे हों कथे। हाँ भैया, स्कूल जाथों मैं हा पढ़ाए बर, बहुत दिन से जात हूँ, वीडियो पहले डालत नहीं रहे हूँ मैं, लेकिन अभी अभी डालत हूँ मैं हा, मतलब ये साल भर डालत हूँ मैं हा, पहले डालत नहीं रहे हूँ। स्कूल में मैं लगभग 2011 से जात हूँ भैया पढ़ाए बर, लेकिन गवर्नमेंट जॉब में नहीं हूँ मैं हा, मैं ऐसे सेवा जैसे जात हूँ गाँव में, गाँव के स्कूल मन, गाँव के लइका मन हम बढ़िया आगे कहिके गा। खिलेंद्र वर्मा कहाथे, मोरो यूट्यूब चैनल है भाई, खिलेंद्र वर्मा। बिल्कुल भैया, मैं एक बार जरूर विजिट करहूँ। खिलेंद्र वर्मा, कॉपी में लिख के रख दे रहा था, खिलेंद्र वर्मा, खिलेंद्र वर्मा याद आ जी, खिलेंद्र बीटीएस, खिलेंद्र वर्मा। ओके, गीत गाओ ना भैया, पुराना गीत सीजी वाले। का गीत गाओं भैया? जय जोहार भुवनेश्वर भैया हमर जय जोहार कहाथे, अउ करण भोई कहाथे, कहाँ के हस जी? मैं हर गर्रापार बांधा बाजार से हूँ संगवारी हो, हमर जिला राजनांदगांव पड़थे और हमर घर ह राजनांदगांव जिला के सीमा हरे, हमर घर के जस्ट वो प्लाट ह मोहला मानपुर जिला लग जथे। दुर्गेश टांडेरकर जी कहाथे कि भैया मोर मोबाइल में आर्गन से कनेक्ट हे, हाँ, आर्गन से कनेक्ट हे, वही में आथे आवाज ह। अरे मोर आवाज ह आपके आर्गन से कनेक्ट हे, मतलब आर्गन में मोर आवाज ह गूंजत होही, तब मैं आर्गन टाइप के बाजों का पैरा रा रा रा। ओम प्रकाश सिन्हा ब्लॉग, ते हा तो गर्रापार के स्कूल में जाथस का भैया? हाव भैया, मैं हा गर्रापार के स्कूल में जाथों। गर्रापार हा मोर गांव हरे अउ मोर स्कूल घलो उइच हरे। मैं गांव के स्कूल में जाथों। सर्दी धर ले भैया, मोर बहुत सर्दी धर ले, अक्सर सर्दी धर ले रहिथे मोला। दुर्गेश टांडेकर जी कहाथे कि जी भैया, हाव, आपके आर्गन में मोर आवाज आत हे। करण भाई कहाथे बहुत बढ़िया जी, हाँ धन्यवाद भैया। ओम नमः शिवाय पवन सिंह जी। और दुर्गेश टांडेकर जी कहाथे लव you भैया, तो लव you मेरे भाई, आपको बहुत बहुत प्यार। एकदम ज्यादा जूम हो गए यार, थोड़ा जूम आउट करन दे। ए दे, एकदम मध्यम का मीडियम, बढ़िया। मोला ना एकदम से सर्दी धर ले संगवारी हो, मोर दिमाग खराब हो गए। मोरो बर कोई पार्टी में सीट देवाहू जी कथे, तो आप आर्गन बजाथो का भैया? तो कोई अच्छा से टीम देखे लगही आप बर। अभी हमर लोक रंजनी में तो आर्गन वाले भाई हावे, फिर हर जरूरत नहीं है आर्गन के। यदि कोनो जगह आर्गन के जरूरत पड़ही, मोर कोई पूछही आर्गन वाले है का आपके पता में करके, तो बिल्कुल बताहूँ भैया मैं आप ला। आप मोर व्हाट्सअप से या फिर इंस्टाग्राम से जुड़ जाओ, वहाँ से आप मैसेज करत रहो मोला। बलराम जी कहाथे, हमर पार्टी में पैड में राजकुमार आथे जी। राजकुमार, राजकुमार काखर नाम है भाई पैड में? कौन गाँव के हरे भैया राजकुमार हा? छछान पारी के हरे का? दुर्गेश टांडेकर जी कहाथे, भयंकर टाइप के कलाकार हो भाई, पर मिले नहीं कोई जी। भयंकर टाइप के कलाकार हो भाई, पर मिले नहीं कोई जी। अच्छा, हाँ, बिल्कुल भैया, यदि अभी मोला मिलही ना कोई पूछही, आप ला जरूर बताहूँ मैं, हाँ, हमर भैया ह मस्त आर्गन बजाथे ऐसे करके। ओम प्रकाश सिन्हा जी कहाथे कि तेह तो लोक रंजनी में जाथस का भैया? हव भैया, मिही लोक रंजनी में जाथों, लोक रंजनी के ब्लॉग वीडियो भी बनाथों, मिही बनाथों और गांव के स्कूल में भी चले जाथों जब वहाँ से फुर्सत मिलथे तब। साहू छगन लाल कहाथे, नाइस कोमल भैया, धन्यवाद भैया। भैया मैं ना आपके बस मालिक के गांव के हरों, बस घोघरे, आप घोघरे के हरो का भैया? हमर लोक रंजनी के बस घोघरे से आत रहिस पहली, अउ अभी नया आथे ते कोन जनी कहाँ से आथे ते ह। अउ रेमन लाटिया जी कहाथे, जय श्री राम कोमल भैया, आपके हर वीडियो देखता हूँ भैया। तो रेमन लाटिया भैया ला हमरो दिल से धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद करना चाहत हन। विकास वाले बस, विकास बस ह घोघरे के ही हरे, आशीर्वाद बस। अउ बलराम, हाँ, ब्राह्मण भेड़ियार में, मैं ह कोन गांव बता पर रहे हूँ? छछान पारी के रहे हूँ कहते। हाँ, ब्राह्मण भेड़ी के राजकुमार जानथो ना, एक साथ, एक बार मन ह रामधुनी में साथ में गे रहेन ओकर साथ में। विकास बस वाले नहीं, पगला बमनी के हरे। अच्छा, बमनी के हरे का? तो हाँ, बमनी के भी होही, मोला अच्छा से याद नहीं आते भैया कहाँ के हरे ते। काहे बस के बात ला हमर क्रांति भैया करथे ना, तो बस वाले के साथ उतना ज्यादा ये नहीं है। ड्राइवर मन से भले अच्छा मुलाकात रहिथे, लेकिन बस कहाँ से आथे, काकर कर ले आथे, उतना ज्यादा जानकारी नहीं रहा है। मनीष कहाथे कि क्रांति भैया कैसे है भैया आजकल? क्रांति भैया बहुत बढ़िया है आजकल, अभी ऑफिस में रहिथे, वो बढ़िया बढ़िया अभी हमर लोक रंजनी के कलाकार मन बर सवांगा बनात हे, कपड़ा लत्ता सिलाई करत हे, अच्छा अच्छा आभूषण बनात हे। ओमन अभी ऑफिस में हवे छुरिया के। मोर बुलात भी रहिस एक आध दिन आबे रे कोमल, ब्लॉग वीडियो बनाबे, हमन का का बनात हन तेला ऐसे कहिके, लेकिन मोही समय नहीं मिल पात हे अभी। कहाँ प्रोग्राम लगा है भैया, ऐसे कि हमर अवधेश बीरू दुबे जी कहाथे। तो अभी फिलहाल प्रोग्राम कहाँचो नहीं लगे भैया, घर में हन, सीजन समाप्त हो गए, कहाँ कार्यक्रम लगे। अउ हमर छत्तीसगढ़िया भुनेश व्लॉग 08, हमर राजनांदगांव वाले भुनेश भैया कहाथे कि मोरो ला तो सुन गा। ले सुना भैया, मैं आपेच के सुनहूँ अभी। अब्बड़ कन कमेंट के चक्कर में मैं भुला गे रहे हूँ। लो भैया, भुनेश भैया जी, आप बताओ जल्दी से। तब तक से मैं दौलत राम साहू जी के कमेंट पढ़त हूँ। जय श्री राम भैया, कार्यक्रम अभी नहीं चलत हे का? हाँ भैया, अभी कार्यक्रम नहीं चलत हे हमर दौलत भैया जी। ओम प्रकाश सिन्हा जी कहाथे, मैं हाँ कुही खुर्द के हरों भैया। कुही खुर्द बहुत जबरदस्त गांव हरे संगवारी हो, वहाँ के नाचा हमर गांव में अभी ए साल करवा रहे हो। जय गंगा मैया नाचा पार्टी कुही खुर्द, बहुत जबरदस्त। हमर के बंधु मस्त कहाथे, वहू नहीं दिखत हे, खराब में है। जूम आउट, अच्छा, मोर तुम्हारा पूरा फुल जूम आउट है। बैकग्राउंड में है हमर के बंधु, हम सर्दी। ये है संगवारी हो मोर मैडम। तो जय राम, जय जोहार कहा ना जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ, ये मोर मैडम हरे, अउ मोर पाछू में बैठे हुए हे। अउ मोर लाइव आए के मुख्य मकसद ये रहिसे कि हमन कल से मस्त मन ह दोनों कोई डेली ब्लॉग बनाबो कल से, इसके कि हमर मन के विचार हे, हमर के कथे कि ब्लॉग वीडियो में माहौल दिखाए करना जी, ऐसे कि के। काम है यार। है ना? तब चलो भाई, अब अहुल वीडियो में देखाहूँ, ऐसे कि के ना, हमन ह कल से शुरू करबो कि सोचत हन ब्लॉग वीडियो, वीडियो बन गए लेकिन कल अपलोड होही। वो भी एकेच कन होए रहिसे, तहन ओकर बाद में स्कूल चल दे, मौसम खराब हो गए। वो दिन कस के करा पानी गिरिस ते दिन वाले संगवारी। तो फिर एडिट होवत हे वो वीडियो ह, बिल्कुल डलही वो ह, कल डालहूँ, हो सके तो आज अपलोड कर दूँ, कल पब्लिश कर दूँ सुबह। और हमर भुनेश भैया ह का कहाथे, यूट्यूब में कितना पेमेंट आ गए हे जी, ये कहाथे। अभी संगवारी हो मोर यूट्यूब ह एकदम डाउन में चलत हे, तो अभी पेमेंट ए साल आबे नहीं करे हे, कैसे बताऊँ मैं। अभी कते पहित आ रहिसे, नवंबर में आ रहिसे, शायद नवंबर में आ रहिसे, ओकर बाद से अभी पेमेंट ह नहीं आए। अभी डाउन हो गए पेमेंट यूट्यूब ह, काबर मैं ज़्यादा वीडियो भी डालबे नहीं करत रहे हूँ, और ओकरे वजह से शायद डाउन हो गए। दुर्गेश भैया कहाथे, एक बात कहना रहिस भैया कि बिल्कुल कहो भैया, का बात है तेला। अउ का काम चलत हे कोमल भाई? भाई के भैया कुछु काम नहीं चलत हे गा, ठेलहा घूमत हन, स्कूल जवई, स्कूल से अवई अउ घर में खा के सुतई। सुभाष निषाद जी कहाथे welcome, धन्यवाद भैया। दुर्गेश कहाथे जो सब ला जानना चाहिए। हाँ भैया, बताओ ना भैया, दुर्गेश भैया बताओ, का बात हे तेला बताओ, सब ला जानना चाहिए तेन ला। गायिका जानता हूँ, खिलेंद्र वर्मा कहाथे गायिका जानता हूँ। फिलहाल तो हमर टीम में गायिका के जरूरत नहीं है भैया, हमर करा तो तीन तीन झन ऑलरेडी गायिका हवय। अउ घनश्याम साहू जी कहाथे जय श्री राम, तो जय श्री राम घनश्याम भैया जी। बोधीराम जी भैया कहाथे हमर ला सुन भैया, जय जोहार कोमल भैया। बोधीराम भैया, आपके सुनत हों, आपके कमेंट ला देखत हों मैं हा, अउ आप ला जय जोहार, दिल से धन्यवाद। अउ सीजी भुनेश ब्लॉग कहाथे, काबर कि महूँ ब्लॉग बनाहूँ कहात हों, मोटिवेशनल मिलही। अच्छा, हाँ भैया, मिलथे, मिले के ला यूट्यूब में पैसा अच्छा खासा मिलथे, लेकिन एकर बर कंटिन्यूटी हमला यूट्यूब में आना पड़थे। लगातार वीडियो रोज डालना पड़थे भैया, ओखर पैसे। अउ मैं हा लगातार वीडियो तो नहीं डाल सकूँ, कार्यक्रम में जाथों तभी डालथों, घर में नहीं डाल सकूँ, लेकिन अब कोशिश करहूँ कि मैं हा लगातार डालूँ। कम से कम रोज के नहीं डालहूँ ते हफ्ता में तहू डालहूँ, हफ्ता में दो ठन तहू डालहूँ, ऐसे एक मोर विचार है। आपो ह बिल्कुल यूट्यूब में आओ अउ डालो वीडियो, और हफ्ता में कहीं नहीं तो दो तीन ठन डालते रहो लगातार कंटिन्यू। यूट्यूब में कंटिन्यूटी बने रथे ना, तब एल्गोरिदम समझ पाथे अउ हमर चैनल ग्रो करथे, व्यू मिलथे अच्छा खासा। योगेंद्र पड़वार जी कहाथे, भैया जी मोला पैड लेना है, मिलही का 40 तक? हाँ भैया, 40 तक से मिल जाही। आप ले लो, 20 ले लो, 20 आप ला 40 तक से मिल जाही, बहुत बढ़िया वाले। मिस शारदा साहू कहाथे, ते ह विजय टेंट हाउस वाले ला जानथस का भैया? तो विजय टेंट हाउस वाले ह हमरे मन सन में जाथे लोक रंजनी में, त कैसे नहीं जानहूँ विजय भाई ला? विजय भाई ला मैं जानथों बहुत अच्छा, हमर अच्छा भैया हरे, ओकर साथ हमर मन के अच्छा चलत रथे, हंसी मजाक चलत रथे, बहुत मजा आथे भैया के। वो जानथों, मिस शारदा साहू जी, हमर शारदा बहनी पूछत हे। हरीश कहाथे हाय, तो हाय हरीश। दुर्गेश टांडेकर कहाथे, मोर कहना है कलाकारी सब में होना चाहिए, सब ला ये चीज आना चाहिए, एखर बर ना पड़े ना लगे ना गड़े ला। हाँ, कलाकारी वास्तव में सब ला आना चाहिए संगवारी हो, काबर कि एखर बर ना पढ़े लगे ना गढ़े लगे। कलाकारी ह अपन टैलेंट के काम हरे, तो कलाकारी सब ला आना चाहिए। बहुत सही बात है, यदि आपके पास कला है तो फिर आप कहीं भी अपन पेट भर सकते हो, कहीं भी अपन जीवन यापन कर सकते हो। जरूरी नहीं है कि पढ़े लिखे रहिथे तीच मन अपन गुजर बसर करथे, जेमन पढ़े लिखे नहीं रहे ना, वहू मन ह अपन जीवन ला चलाथे। मतलब ओमन कुछ न कुछ कला सीखे रथे, जैसे कोई मिस्त्री सीखे रथे, तो कोई ह कोई आने काम सीखे रथे, वहू तो एक ठन कलाकारी हरे गा। मैं गायिका जानता हूँ भैया, ऐसे कहाथे, तो बताओ भैया, बिल्कुल आप ह गायिका ला, यदि हमन ला जरूरत पड़ही तो बिल्कुल बुलाबो। हमर खिलेंद्र वर्मा जी कहाथे। अउ बलराम करसल, मैं हर महाराष्ट्र के हरों जी, कुरखेड़ा तहसील के आंजन टोला मोर गाँव। अच्छा, कुरखेड़ा साइड में ह चल देहों मैं ह, अउ महू ह महाराष्ट्र से बिलोंग, मतलब बिलोंग तो नहीं करों, लेकिन मोर संबंध है, मतलब मोर माँ ह महाराष्ट्र से आहे, आलेवाड़ा से, आप ही के एरिया से, चिचगढ़ आलेवाड़ा से मोर मम्मी आहे। अउ मोर एक झन भाई सबसे पहली कमेंट में पढ़त हे, राहुल पट ला मिस कर दे कहा देस ना, तो वो भाई ह आलेवाड़ा से ही हरे। और मोर वहाँ आना जाना एकदम ज़्यादा नहीं, मतलब काम में रहथे ना, तभे जात रहथों, फुर्सत मिलथे तब। अउ हमर रमन लाटिया जी कहाथे, संबलपुर, कोटेरा, खड़खड़ा, डोंडी लोहारा मोर गाँव हरे भैया, कतिक में कार्यक्रम आज ही बताहू जी। संबलपुर, कोटेरा, खड़खड़ा, डोंडी लोहारा। कार्यक्रम के रेट ला ना भैया, हमर क्रांति भैया बताथे, मैं ह नहीं बताओं, मैं सिर्फ वीडियो बस बनाता हूँ। कार्यक्रम के रेट ला ना वही बताथे, कतिक में लगथे, तेला हम खुद नहीं जानन भैया, कतिक में लगे रथे, कौन गाँव कतिक में लगे, तेला हमला नहीं बता रहा है भैया। कभू कभू कोई संगवारी मन बता देथे, जान डरथे ना, तितिक में लगे ही सकी के, लेकिन हमन ला सिर्फ जाना रथे, कलाकारी करना रथे, वो अपन पेमेंट लेना रथे। अब हमर सीजी भूषण ब्लॉग कहा, भुनेश ब्लॉग कहाथे, आप मन टाइम कैसे मैनेज कर लेथो प्रोग्राम में अउ स्कूल भी? बहुत बढ़िया पूछे हो भैया आप मन हा। तो स्कूल में गवर्नमेंट जॉब तो नहीं हरो भैया, जो स्कूल में मोला कोई रोक टोक करे। मैं ह अपन मन से जाथों स्कूल मा, तो जे दिन कार्यक्रम नहीं रहे, ते दिन स्कूल में जाथों, जे दिन कार्यक्रम रथे, ते दिन कार्यक्रम में जाथों, ते में मैनेजमेंट के कोई सवाले पैदा नहीं होए। हाँ, मुकेश साहू कथे, अभी कहाँ है प्रोग्राम? तो अभी कांचो नहीं प्रोग्राम भैया, अभी घरे में हूँ मैं ह। हमन ला फोकट समझ का भैया। अरे बोधी भैया, आप का पूछत हो? तो मैं ह पढ़ूँ तभे तो बताऊँ भैया। मैं पढ़त हूँ, सबके कमेंट ला पढ़त हूँ गा, बारी बारी से सबके कमेंट ला पढ़त हूँ। आप का पूछत हो भाई? रहा तो ऊपर कोई देखन देख। अभी तो आपके तो कुछ कमेंट नहीं आए बोधी भैया। ये दे जय जोहार कहात हो, तेल में जय जोहार की काबला बोले छो मैं, हाँ, बोधी भैया जय जोहार ऐसे करके। ओकर बाद में तो अउ कुछ, अब हमन ला फोकट समझ सका भैया, ऐसे कि कहात हो, तो ये थोड़ा से पुटांग लग गए भैया। आपके कमेंट ला मैं पढ़े हूँ मैं, हाँ, मतलब जय जोहार भैया, बोधी भैया ऐसे करके बोले हूँ। दुर्गेश टांडेकर कहाथे, हमर तीजन दीदी ना कोई क्लास पढ़े हे, ना वो आज कलाकारी करन आज हेलीकॉप्टर में घूम के अपन पहचान बनाइस। हाँ भैया, बिल्कुल सही बात कहे हो। हाँ, हमर तीजन बाई जो बहुत प्रसिद्ध पंडवानी के गायिका हरे, वो अंतर्राष्ट्रीय और पद्मश्री से भी हे। बड़े ज़्यादा पढ़े लिखे नहीं है, लेकिन दुनिया जानथे ओला, हर झन जानथे, हमहू जानथन, लोग लेके नान सब झन जानथे। दीपेश्वरी साहू, जय जोहार भैया, जय जोहार दीपेश्वरी बहन। दुर्गेश टांडेलकर कहाथे, त आप मन कलाकारी के बारे में का बताओ जी भैया, मैं भी पैड बजाता हूँ भैया। हम कमेंट मन के पढ़त मोर हालत बेन हो जाथे यार, ऐसे घेरी बेरी से नहीं रही, वही में सर्दी के मारे बहुत एकदम परेशान हो गया हूँ। काखर का कमेंट आए भाई? दुर्गेश भैया कहाथे कि आप मन कलाकारी के बारे में का लिखे? आप मन कलाकारी के बारे फिर से के बारे बताओ जी भैया। मोर कलाकारी के बारे में काला बताऊं भैया, मैं ह कोई उतना ज़्यादा कलाकारी नहीं हूँ। हमर कोन भैया हरे जो ह 19 रुपया के यही भेजे हे, सुपर thanks भेजे हे भूषण, सीजी भूषण ब्लॉग। धन्यवाद भैया आप ला, आप 19 रुपया के सुपर thanks भेजे हो, आप ला धन्यवाद, दिल से धन्यवाद। अउ गायिका जानता हूँ भाई के फिर कहाथे, तोर गायिका खिलेंद्र वर्मा, तोर गायिका बलराम चैनल वही होगे जी। हमन चना वना नी बो रहे हन संगवारी हो, हमर का चना वना नी बोवन। हाले कोसा में आपसे मिले रहेन कि बोधी राम भैया कहाथे। हाले कोसा में मिले रहिस हमर बोधी भैया ह, मोला याद नहीं आथे भैया, बोधी भैया जी। हाले कोसा में मिले रहे होबो हमन ह। वैसे बहुत ठन कार्यक्रम में जाथन त बहुत जगह से हमन ला कोई न कोई मिलते रहथे। अच्छा से याद नहीं आथे, हाले कोसा में मतलब एक साल हो गए ना। अउ मिस शारदा साहू कहाथे कि साकेत ला जानथस का भैया? साकेत ला बिल्कुल जानथों। साकेत ला मैं ह वीडियो बनाए बर बोलथों, वीडियो बनाबे रे भाई साकेत, ऐसे कहिके। त वो ह ना ऐसे खड़ी वाले, नहीं त ऐसे वाले, नहीं त हला हला के वीडियो बनाथे, और मैं बिकट चमकात रहथों साकेत ला, बने बनाए कर रे ऐसे कहिके। तोर गायिका जानता बसंतपुर हमारे गांव हरे। अच्छा, ते अति जान ले का कहत रहे, तेला अभी समझे भाई कि तुम्हार गायिका ला जानथों ऐसे कहत रहे ते ह। अब मैं का कहत हूँ कि मैं गायिका जानथों, मतलब कोई गायिका आपके पता में होही का ऐसे कहिके। तो हमर ये पायल जी के बारे में बात करत रहिसे हमर, का कथे भाई, भैया खिलेंद्र वर्मा जी ह बसंतपुर में रहिथे कि ना, अब मोर समझ में आ गे कि हाँ, पायल आप जानत हो, आप ही के आसपास के होही हुआ, अभी समझ में आइस मोला। अउ गुमान कौन हरे भाई? गन्नू दास पाटिल, जय जोहार भैया जी कहाथे, जय जोहार, आपके पूरा वीडियो देखथों कहाथे, जय जोहार भैया। अउ जय जोहार कहाथे गेंदलाल, गेंदलाल साहू हमर, गेंदलाल भैया हमर गज्जू भैया घलोक देखत हस का गा? गेंदलाल साहू का हमर गज्जू भैया घलोक गेंदलाल नाम है, वही हर के दूसरा रहथे। अउ प्रीतम गायकवाल हेलो कहाथे, हेलो जी प्रीतम भैया। अउ सीजी भुनेश ब्लॉग ला बहुत बहुत धन्यवाद है, बहुत अच्छा लगिस भैया बात करके आपसे। अब सोत हूँ यार, गुड नाइट। गुड नाइट भुनेश भैया जी, आप ला शुभ रात्रि। अउ आप ह 19 रुपया के सुपर thanks भेजे हो, आप ला बहुत बहुत धन्यवाद। और ओकर बाद का है भाई, खिलेंद्र पीटीएस, खिलेंद्र काला गजब के हंसत है। मतलब मैं घेरी बेरी नाक मुंह कान ल पोंछथों, पसीना पसीना होगे संगवारी हो नाक ह, तो मैं सर्दी के मारे घलोक, अउ ना नाक में पसीना भी आ गे हे। लाइव आहों कहिके थोड़ा से प्रेशर में हों नहीं का, पंखा बंद हे, आवाज ह अच्छा से नहीं सुनी कि पंखा बंद कर दे हों, रूम में घलोक अच्छा से समझ में नहीं आत हे। प्रीतम गायकवाड़ जय श्री राम कहाथे, जय श्री राम भैया। अउ बास राजा दुधावा से बोलत हे, दुधावा से, जय जोहार कोमल भैया जी, तो जय जोहार। अउ बलराम कसराल भैया कहाथे, हमन महाराष्ट्र में आहो जी, हमर गांव आंजन टोला। तो बिल्कुल आबो भैया आपके गांव में। अउ अनिल ध्रुवे, हेलो ब्रो कहाथे, हेलो अनिल ध्रुव। हमर अनिल भाई ना हमर हर वीडियो देखथे, ओकर कमेंट अक्सर आते रहिथे मोर फेसबुक में भी, इंस्टाग्राम में भी और यूट्यूब में भी ओकर कमेंट आते रहिथे, लेकिन मोबाइल से व्हाट्सएप में भी नहीं जुड़े भाई ह। मिस शारदा साहू कहाथे कि दुलेश्वर ला जानथव? सब्बो झन ला जानथव मोर बहिनी, सब्बो झन ला जानथव, दुलेश ला जानथव, साकेत ला जानथव, दौलत ला जानथव, जितना भी हमर विजय भाई के साथ में आथे, सब झन ला जानथव। हमर साथ में रोज प्रोग्राम करथे त कैसे नहीं जानहूँ, सबो झन ला जानथव। हमर सुभाष निषाद भैया कहाथे, हैप्पी होली आप ला घलोक, आप सब्बो झन ला होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो। आप सब झन ला होली के एकदम अग्रिम बधाई हो, दिल से बधाई हे। और मिस शारदा साहू कहाथे कि कोलिहापुरी वाले, हाँ, अब कहाँ ला आथे तेला मैं नहीं जानों, लेकिन विजय भाई के साथ में आथे मन ह, एला जानथों। खिलेंद्र पीटीएस कहाथे, नहीं गा, साकेत ला कहे हस तेहा, साकेत ला कहे हस त। अच्छा, हाँ, साकेत ला कहे हों, तेला हंसत हे। हाँ, साकेत ला वीडियो बनाए बर कथों, त अंते तंते बना देथे। खिलेंद्र अच्छी तरह जानथे, किस प्रकार से बनाथे तेला। अंते तंते करके बना देथे वो वीडियो ला, हला डोला के। हमर बांस राजा, बांस हरे कि बेस हरे के समझ नहीं आथे, BSS, BASS, बांस राजा दुधावा। दिवाली में रायपुर वाला कार्यक्रम ला भेजेव भैया, दिवाली में रायपुर वाला कार्यक्रम ला भेजेव भैया। मैं समझ नहीं पाया हूँ भैया, आपके तात्पर्य ला, मतलब आप का कहना चाहत हो, ओला मैं समझ नहीं पाया हूँ। बोधी भैया हमर कहाथे, आप कॉमेडी में दम है भैया। धन्यवाद भैया, मोर कॉमेडी ल पसंद करथो तो मोला अच्छा लगथे, मतलब आप, मैं एकदम खुश हो गया हूँ। बोले नहीं। हमर बंधु घलो खुश हो गए। सर्दी धर ले का भैया? हाँ भैया, एकदम सर्दी धर ले यार, दिमाग खराब हो गया, नाक पर एकदम से ना करा पानी जी, करा। हाँ, करा भी, करा पानी गिरे कंस के, ओखर वजह से ना एकदम सर्दी धर ले, सर सुर लोग लइका मन घलो सिर सार करत हे। अनिल भैया कहाथे, हाव जी, केसाल के हरों, मतलब अनिल भैया हमर जस्ट पड़ोसी गांव के हरे, केसाल के। अउ काव्या वीडियो सीजी कहाथे, शुभ रात्रि भाई। हमर काव्या भाई ह बहुत जान के वीडियो देखत हे, इसका देखा पूरा शुरू से लेकर के अभी तक से वीडियो देखत हे हमर काव्या वीडियो सीजी ह। अभी शुभ रात्रि कहाथे, शुभ रात्रि हमर काव्या वाले भाई जी। एकर साथ हमन ह मिले रहेन शायद बोड़े गांव म, अउ मोला वीडियो भी दे रहिस हे मस्त वाले, अउ मैं मोर यूट्यूब में डाले भी हूँ। धन्यवाद भैया आप ला। अउ हमर बबली रानी कहाथे, जीएन फ्रेंड, जीएन बबली रानी, तहूँ लाइव वीडियो देखत हस, बहुत बढ़िया लगिस। अउ अरे यार, एमे कमेंट गायब हो गए। बंधु मोबाइल के नेटवर्क ह कम हो जाथे, तहान ना गोल गोल घूमे धर लेथे। रूम में दरवाजा लगा दे जी, ते अब ऐसे खिड़की खोलना जी, बोलो जी। ये तो इसने गर्मी के मारे हाथ पसीना पसीना हो गए हो। खोल डाले हो जी, वो जने जा, खोल जा। हवा लगा, ये कर दे हो। बलराम भैया कहाथे, काली गए रहेन जी तोर ममा गाँव में कहाथे। अच्छा हाँ, आलेवाड़ा गे रहे हो का काली का? हाँ, ठीक, ठीक। अब वो गेंदलाल कहाथे, तोर लड़की वाला रोड बहुत मजा आता है भैया, ऐसे कहिके। हमर के बड़ गारी देथे संगवारी हो, मैं काला बताओं, ते नाचे जात हस, ते वहाँ का करे जात हस, कभू लेड़गा बन जात हस, त कभू टूरी बन जात हस, दुनिया भर के बता जी। जब मैं घर में आथों ना, त ये मोला गारी देथे, दुनिया भर के का का बनत हस, ओकर पास ना ज्यादा वीडियो में डाले नहीं धरो। ये देखथे वीडियो ले ना, और बिक्कट गारी देथे मोला घर में आए के बाद में। परी वाला वीडियो अच्छा लगथे भैया तोर, कहाथे हमर भुवनेश्वरी निषाद है, भुवनेश्वर है कि भुवनेश्वरी है, भुवनेश्वरी है का? हमर भुवनेश्वरी निषाद जी कहाथे कि परी वाले, वो परी वाले रोल में मोला शरम लग जाथे संगवारी हो, देखथों ते बड़ा हंसी लगथे मोला। करिया डोमी। हाँ। और सुभाष भैया जी कहाथे कि भैया आपकी कॉमेडी बहुत अच्छा लगता है। धन्यवाद भैया जी, आप मन ला पसंद आथे मोर कॉमेडी है, मोला बहुत जान के अच्छा लगिस, मोर सौभाग्य है कि आप मन ला हंसवाए के काम आथों मैं ह। अब आप मन मोर कॉमेडी ला पसंद करथो, मोला बहुत अच्छा लगिस। और सुभाष भैया कहाथे कि आपकी कॉमेडी बहुत अच्छा लगथे करके, और सूरज कंवर हा हाय अइसे कहिके भेजे हे। हाँ, ठंडा लगत हे, हल्का हल्का ठंडा जनात हे। अच्छा, तो आज के हमर लाइव आए के फिर से एक बार बता दो संगवारी हो कि कल से हमर मन के डेली ब्लॉग वीडियो आने वाला हे। अउ मैं हा रोज के वीडियो डालहूँ, इसलिए मोर प्लान बनत हे, मतलब विचार आत हे कि हमन भी रोज के वीडियो डालतेन, का का करत हन, कैसे करत हन, क्योंकि अभी तक से मैं सिर्फ प्रोग्राम के डालत रहे हूँ वीडियो। तब मैं हा सोचत हूँ कि अब मैं हा ना घर के भी वीडियो डालों, लोग लइका मन के, काहे एकर से काहे मोर यादगार रही मोर बर घलोक, भले व्यू ज़्यादा मिले चाहे मत मिले, लेकिन मैं हा भविष्य में जब भी देखूँ, फिर सियान हो जाहूँ, है नी, मोर लोग लइका मन अभी नान नान हे, बड़े बाढ़ही, तो मन अपन बचपन ला देख पाही, हमन ला जवान रूप में देख पाही। ऐसे करके ना मैं हा डेली ब्लॉग वीडियो डालूँ, ऐसे करके घर के, जब मोर माँ बाप भी, हमर अड़ोस पड़ोस के सब दिखे, ऐसे टाइप के मोर विचार हे। तो मैं हा कल से उसी प्रकार से मैं हा वीडियो बनाए के कोशिश करत हूँ। कौन का भेजे भाई? बर हाले कोसा आवे भैया कि हमर बोधी भैया कहाथे। हाँ भैया, बिल्कुल। अउ तै कोन हरस भैया गा? सीजी घुमक्कड़। सीजी घुमक्कड़ भैया कहाथे, तै कोन हरस भैया गा? तो मैं हरों संगवारी हो कोमल दास साहू, मोर कोमल दास साहू नाम हे, मैं गर्रापार के रहिथों। अउ बलराम कसरार भैया जी कहाथे, आपके नंबर बताओ भाई। तो मोर नंबर हा आप ला मोर इंस्टाग्राम में मिलही संगवारी हो, मोर इंस्टाग्राम के प्रोफाइल में हवय मोर नंबर हा। यदि आप कुछ काम होही तो वहाँ से ले सकत हो। स्टैंड नहीं है संगवारी हो, तो मैं है ना, यदि मोर बॉक्स है, कूलर है ना, वही में से मड़ा देता हूँ। स्टैंड तो हवे जी, स्टैंड लगा स्टैंड कहाँ दिखत नहीं है? ओकर तो हवे जो स्टैंड। चाहिए तो मस्त है जी, अपन देसी स्टैंड। अब बहुत जान भी तो हो गए, तो संगवारी हो, आप सब झन बहुत जान ले मोर वीडियो देखे, ओकर बर आप मन ला धन्यवाद। अब मैं मोर वीडियो ल इकर बंद करत हूँ। गेंदा कहाथे, भाभी कहाँ लुका गे हे भैया? ये दे अपन मोबाइल में वीडियो देखे बर लुका गे हे। वीडियो नहीं, मुझे लाइव देखना था। अच्छा, आपके वीडियो रिकमेंड में आइस त पूछे भैया कथे, हाँ। अच्छा, मोर वीडियो, मतलब ये लाइव वीडियो रिकमेंड में जात हे, अच्छा लगिस मोला, यूट्यूब ह मोर वीडियो ला सब रिकमेंड में भेजत हे। एक्चुअल में मोर नाम कोमल दास साहू भैया, और मैं हर रोज प्रोग्राम, जो लाइव प्रोग्राम जाथन ना, सांस्कृतिक कार्यक्रम छत्तीसगढ़ी वाले, तेमे ब्लॉग वीडियो बनात रहथों मैं। हमर टीम के नाम है लोक रंजनी, एमा मैं वीडियो बनात रहथों। और आज मैं हा बहुत दिन होगे वीडियो नहीं डाले हूँ करके ना, आज मैं हा लाइव आया हूँ। तुकेश्वर कंवर जी कहाथे, हमर गांव ला देखे हो का कोमल भैया जी, फगड़ू टोला ला? फगड़ू टोला कते करे हो? फगड़ू टोला तो हमरे गांव के आसपास है यार, ज्यादा दूर ये नहीं है, 3-4 किलोमीटर है हमर गांव से, दूर नहीं है। खोरा टोला के बाद है ना फगड़ू टोला है। कौन हरे? टुमेश्वर कंवर। हाँ, तो टुमेश्वर भाई जी, आप हमर पड़ोसी ही हरो, खोरा टोला को प्लाट हवे हमर गांव से जस्ट वो प्लाट में, जोर से चिल्लाहूँ ना भी ना, तुम्हार गांव में चल दी मोर आवाज है। भुवनेश्वरी निषाद, बेबी मन हा भैया, मेरे प्यारे प्यारे बच्चे लोग सो गए हैं मच्छरदानी के अंदर में। देखो दे, ओमन हा खाना खाए के बाद जल्दी से सो जाथे। 11 तारीख को। 11 तारीख के शिव पुराण सुने बर आवे हाले कोसा कथे। बिल्कुल भैया, हाव बिल्कुल। अउ हमर खिलेश भाई घलो कहाथे, ले गा कोमल भैया, गुड नाइट। गुड नाइट खिलेंद्र भाई, हमर खिलेंद्र भाई के वीडियो ल देखे करो भैया हो, मोर बर वीडियो बना के देथे हमर खिलेंद्र भाई हा। चलो संगवारी हो, मैं भी सुतत हूँ, आप सब ला गुड नाइट, शुभ रात्रि, आप सब जन ला हैप्पी होली एडवांस में, अउ आप सबके जीवन मंगलमय हो। धन्यवाद संगवारी हो, मोर वीडियो ल बहुत जान ले लाइव देखे ओकर बर। सुरेश निषाद, गुड नाइट, आप सब जन ला गुड नाइट।